बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं शजीउल फिरासत। आप देख रहे हैं नेशनल और इंटरनेशनल न्यूज़ पर मुश्तमिल 4 टीवी का खुसूसी खबरनामा दुनिया भर से, यानी खबरें आपकी नज़र से। सबसे पहले हेडलाइंस। प्राइड इंडिया आपके लिए लाए हैं हाइड्रा, एफटीएल और बफर जोन से पाक प्लॉट्स स्पॉट रजिस्ट्रेशन के साथ। ऑर्किड रेजिडेंसी की शानदार कामयाबी के बाद लाए हैं आपके लिए ऑर्किड रेजिडेंसी फेज 2 बालापुर में फुल्ली डेवलप्ड गेटेड कम्युनिटी से जुड़ा वेंचर, जिसमें चिल्ड्रंस पार्क, लैंडस्केप गार्डन और मस्जिद जैसी बेशुमार एमिनिटीज के साथ ओपन प्लॉट्स दस्तयाब हैं। संतोष नगर से सिर्फ 10 मिनट के फासले पर ऑर्किड रेजिडेंसी फेज 2, वेयर लाइफ कम्स अलाइव। इंडिया रशिया पार्टनरशिप को आगे बढ़ाने के लिए 5 साल का मंसूबा। मोदी और पुतिन की दिल्ली के हैदराबाद हाउस में अहम मुलाकात। आठ दहाकों में दुनिया ने कई उतार चढ़ाव देखे। इंडिया रशिया दोस्ती हमेशा सितारे की तरह चमकती रही। प्रेस कॉन्फ्रेंस में मोदी का बयान। रशिया इंडिया को बिला रोक टोक एनर्जी सप्लाई करता रहेगा, पुतिन ने किया ऐलान। दोनों मुल्कों के बीच $100 बिलियन की तिजारत का निशाना। लेबनान में कई मकामात पर इसराइल के हमले, लोगों को तख्लिये की वार्निंग। हिजबुल्लाह के हथियारों को टारगेट करने का दावा। गाजा में भी जंगबंदी की खिलाफ वर्जियां, कई जगह हमले। नाबलस में इसराइली फायरिंग से फलस्तीनी जाँ बहक। जेल में कैद एक आदमी कौमी सलामती के लिए खतरा बन गया। पाकिस्तानी फौज के तर्जुमान का बयान, कहा अना का कैदी है। इंडिगो बहरान की आला सतह पर तहकीकात का हुक्म। हुकूमत ने कहा 3 दिनों में मसला हल हो जाएगा। मजीद 550 फ्लाइट्स कैंसिल। बेंगलोर दिल्ली फ्लाइट का किराया 70,000 तक पहुंच गया। कई लोगों के मंसूबे चौपट। टेक जोड़े को अपने ही रिसेप्शन में वर्चुअल शिरकत करनी पड़ी। राहुल गांधी ने कहा इंडिगो बहरान हुकूमत की मोनोपोली मॉडल का नतीजा है। हर शोबे में फेयर कंपटीशन होना चाहिए। घरों और गाड़ियों के लोन सस्ते हो जाएंगे। आरबीआई ने सूद की शरहों में 25 बेसिक पॉइंट्स की कमी का किया ऐलान। हेडलाइंस आपने देखी। खबरों की तफसील की तरफ आपको लिए चलते हैं। इंडिया और रशिया ने माशी और तिजारती पार्टनरशिप को आगे बढ़ाने के लिए 5 साल का एक मंसूबा तय किया है। यह मंसूबा एक ऐसे वक्त सामने आया है जब अमेरिका ने कई मुल्कों के खिलाफ टैरिफ वॉर शुरू की है, जिसका इंडिया भी शिकार है। वज़ीर-ए-आज़म नरेंद्र मोदी ने दिल्ली में सदर व्लादिमीर पुतिन से मुलाकात की। इस मौके पर मोदी ने पुतिन से कहा कि बातचीत के जरिए यूक्रेन जंग को ख़त्म करना चाहिए। छोटी मुलाकात के बाद मोदी और पुतिन ने 8 दहाकों से जारी इंडिया रशिया पार्टनरशिप को और ज़्यादा मजबूत करने की ख्वाहिश जाहिर की। उन्होंने 2030 तक मौशी मंसूबे को क़तईयत दी और कहा कि कई समझौते पर दस्तखत किए गए हैं, जिनका मकसद हेल्थ सेक्टर और दूसरे शोबों में ताउन मजबूत बनाना है। मोदी ने मीडिया के लिए जारी एक बयान में कहा कि पिछले 8 दहाकों से दुनिया ने कई उतार चढ़ाव देखे। इंसानियत को कई चैलेंजेस और बहरानों का सामना रहा। इन सब के दरमियान इंडिया और रशिया दोस्ती हमेशा एक सितारे की तरह चमकती रही। वज़ीर-ए-आज़म ने मौशी रोड मैप का जिक्र करते हुए कहा कि इंडिया रशिया मौशी पार्टनरशिप को एक नई बुलंदी पर ले जाया जा रहा है और ये दोनों मुल्कों की तरजीह है। मोदी ने यह भी कहा कि इंडिया और रशिया यूरेशियन इकोनॉमिक यूनियन के साथ आज़ाद तिजारत के समझौते को तय करना चाहते हैं और इसके लिए काम कर रहे हैं। बातचीत के दौरान यूक्रेन का मसला अहमियत के साथ शामिल रहा। मोदी ने कहा कि इंडिया यूक्रेन में अमन चाहता है। उन्होंने कहा कि हम इस मामले को हल करने के लिए तमाम कोशिशों की तायीद करते हैं। दहशतगर्दी के ख़तरे के बारे में मोदी ने कहा कि इंडिया और रशिया दहशतगर्दी के ख़तरे से निपटने के लिए कंधे से कंधा मिलाकर खड़े हैं। उन्होंने कहा कि चाहे पहलगाम दहशतगर्द हमला हो या
کا کروکس سٹی ہال پر بزدلانہ حملہ، ان تمام واقعات کی جڑ ایک ہی ہے۔ انہوں نے کہا کہ انڈیا کا یہ اٹوٹ یقین ہے کہ دہشت گردی انسانیت کی قدروں پر سیدھا حملہ ہے اور اس کے خلاف عالمی اتحاد ہونا چاہیے۔ مودی نے کہا کہ حساس منرلز کے شعبے میں انڈیا رشیا تعاون اس بات کو یقینی بنانے کے لیے ضروری ہے کہ پوری دنیا میں محفوظ سپلائی چین ہو۔ اپنے ریمارکس میں پوٹین نے کہا کہ دونوں ملکوں نے سیکیورٹی، معیشت، تجارت، ڈیفنس اور کلچر جیسے شعبوں میں تعاون کو ترجیح دی ہے۔ انہوں نے کہا کہ ہم دونوں ملکوں کے بیچ سالانہ تجارت کو $100 بلین تک پہنچانا چاہتے ہیں۔ پوٹین نے کہا کہ رشیا انرجی سیکٹر میں تعاون بڑھانا چاہتا ہے اور ان کا ملک انڈیا کو بلا روک ٹوک فیول پہنچانے کے لیے تیار ہے۔ انہوں نے کہا کہ ہم چھوٹے ماڈیولر نیوکلیئر ری ایکٹرز کی تعمیر اور فلوٹنگ نیوکلیئر پاور پلانٹس کی تعمیر میں تعاون کے بارے میں بات چیت کر سکتے ہیں۔ رشیا، انڈیا اور دوسرے ہم خیال ملک ایک کثیر قطبی یعنی ملٹی پولار اور منصفانہ یعنی فیئر دنیا کے لیے کام کر رہے ہیں۔ انڈیا اور رشیا نے ڈیفنس سیکٹر کے بارے میں بھی سمجھوتا کیا۔ یہ دونوں ملکوں کے بیچ 23ویں سالانہ چوٹی کانفرنس تھی جو نئی دہلی میں ہوئی۔ یہ ملاقات دہلی کے حیدرآباد ہاؤس میں ہوئی۔ دونوں ملکوں نے آپسی تعلقات کے پہلوؤں کا جائزہ لیا۔ وزیر اعظم نے کہا کہ یونائیٹڈ نیشنز، بریکس، SCO اور دوسرے عالمی فورمز میں ہم نے ہمیشہ مل کر کام کیا ہے اور کرتے رہیں گے۔ پوٹین نے کہا کہ رشیا انڈیا کے سب سے بڑے نیوکلیئر پلانٹ میں تعاون کر رہا ہے جو کوڈنکلم میں ہے۔ پوٹین نے اعلان کیا کہ ماسکو انڈیا کو بلا روک ٹوک فیول سپلائی کرے گا۔ امریکہ اور مغربی ملک چاہتے ہیں کہ انڈیا رشیا سے تیل نہ خریدے۔ مودی سے ملاقات کے دوران پوٹین نے کہا کہ رشیا تیل، گیس، کوئلے اور انڈیا کی ہر توانائی ضرورت یا انرجی نیڈ کو پورا کرنے کے لیے ایک قابل بھروسہ سپلائر ہے۔ انڈیا کے تعلق سے اٹوٹ عہد کے اظہار کے لیے مودی نے پوٹین کا شکریہ ادا کیا۔ مودی نے پوٹین کو میرے دوست کہہ کر مخاطب کیا اور کہا کہ ہم نے 2030 تک معاشی تعاون کے پروگرام سے اتفاق کیا ہے۔ مودی کے ساتھ ملاقات کے موقع پر پریس کانفرنس میں پوٹین نے آزادانہ خارجہ پالیسیوں پر زور دیا۔ انہوں نے رشیا سے تیل نہ خریدنے کے لیے امریکہ کے دباؤ کے پس منظر میں یہ بات کہی۔ پوٹین نے ایک ایسے وقت یہ دورہ کیا ہے جب یوکرین جنگ جاری ہے اور اس جنگ کو حل کرنے کے لیے عالمی سطح پر کوششیں ہو رہی ہیں۔ امریکہ نے یوکرین جنگ کو روکنے کے لیے ایک منصوبہ پیش کیا ہے۔ عالمی منڈی کی صورتحال بھی غیر یقینی کا شکار ہے۔ مڈل ایسٹ میں بھی بحران چل رہے ہیں اور مغربی ملکوں کا انڈیا پر دباؤ ہے کہ وہ رشیا سے تجارتی تعلقات نہ رکھے۔ جمعے کو پوٹین کا راشٹرپتی بھون میں رسمی استقبال کیا گیا۔ صدر جمہوریہ دروپدی مرمو کے ساتھ مودی نے پوٹین کا استقبال کیا۔ اس کے بعد پوٹین گاندھی جی کی سمادھی راج گھاٹ گئے۔ پوٹین کے ساتھ اعلیٰ سطح کا ایک ڈیلیگیشن بھی انڈیا کا دورہ کر رہا ہے۔ جمعے کی رات پوٹین کے لیے ایک اسٹیٹ ڈنر کا اہتمام کیا گیا۔ کانگریس لیڈر ششی تھرور کو ڈنر میں بلایا گیا لیکن اپوزیشن لیڈرز راہل گاندھی اور ملکارجن کھڑگے کو دعوت نہیں دی گئی۔ ایک دن پہلے راہل گاندھی نے کہا تھا کہ حکومت بیرونی مہمانوں سے کہہ رہی ہے کہ وہ اپوزیشن لیڈر سے ملاقات نہ کریں، حالانکہ یہ ایک روایت ہے۔ پوٹین ایک دن پہلے انڈیا پہنچے تھے۔ پالم ایئرپورٹ پر مودی نے خود ان کا استقبال کیا تھا۔ وہ 2 دن کے دورے کے بعد ماسکو کے لیے واپس روانہ ہو گئے۔ ایئرپورٹ پر جب پوٹین پہنچے، مودی نے وہاں پہنچتے ہوئے خود ان کا استقبال کیا، انہیں گلے لگایا، ان سے ہاتھ ملائے۔ آج بھارت اور روس کے 23ویں शिखर सम्मेलन में राष्ट्रपति पुतिन का स्वागत करते हुए मुझे बहुत खुशी हो रही है। उनकी यात्रा ऐसे समय हो रही है जब हमारे द्विपक्षीय संबंध कई ऐतिहासिक माइलस्टोन के दौर से गुजर रहे हैं। ठीक 25 वर्ष पहले राष्ट्रपति पुतिन ने हमारी स्ट्रेटेजिक पार्टनरशिप की नींव रखी थी। 15 वर्ष पहले 2010 में हमारी साझेदारी को स्पेशल एंड प्रिविलेज स्ट्रेटेजिक पार्टनरशिप का दर्जा मिला। पिछले 2.5 दशक से उन्होंने अपने नेतृत्व और दूरदृष्टि से इन संबंधों को निरंतर सींचा है। हर परिस्थिति में उनके नेतृत्व ने आपसी संबंधों को नई ऊंचाई दी है। भारत के प्रति इस गहरी मित्रता और अटूट प्रतिबद्धता के लिए मैं राष्ट्रपति पुतिन का, मेरे मित्र का हृदय से आभार व्यक्त करता हूं। फ्रेंड्स, पिछले 8 दशकों में विश्व में अनेक उतार चढ़ाव आए हैं।
मानवता को अनेक चुनौतियों और संकटों से गुजरना पड़ा है और इन सब के बीच भी भारत रूस मित्रता एक ध्रुव तारे की तरह बनी रही है। परस्पर सम्मान और गहरे विश्वास पर टिके ये संबंध समय की हर कसौटी पर हमेशा खरे उतरे हैं। आज हमने इस नींव को और मजबूत करने के लिए सहयोग के सभी पहलुओं पर चर्चा की। आर्थिक सहयोग को नई ऊंचाइयों पर ले जाना हमारी साझी प्राथमिकता है। इसे साकार करने के लिए आज हमने इसराइली फौज ने लबनान में कई मकामात पर हमला करते हुए कई इमारतों को निशाना बनाया है। हमलों से पहले लोगों को तख्लिये की वार्निंग दी गई। फौजी कमांडर ने लबनान के सदर और वज़ीर आज़म को ताज़ा हमलों के बारे में ब्रीफिंग दी। जिन जगहों को निशाना बनाया गया उनमें महरूमा, अल-जदल, जबाला, बराशत शामिल है। इसराइली फौज के तर्जुमान ने दावा किया कि इन हमलों में हिजबुल्लाह के फौजी इंफ्रास्ट्रक्चर को निशाना बनाया गया ताकि उसे दोबारा मजबूत होने से रोका जा सके। इसराइल के चैनल 12 ने बताया कि इन हमलों में हिजबुल्लाह के हथियारों के डिपोज को टारगेट किया गया। एक दिन पहले खबर आई थी कि इसराइल और लबनान के सिविल ओहदेदारों ने जंगबंदी कोशिशों को मजबूत करने के बारे में बातचीत की। फलस्तीन इंफॉर्मेशन सेंटर ने बताया कि जुमे की सुबह गाजा में अलग अलग मकामात पर इसराइल ने हमले करते हुए जंगबंदी की ताज़ा खिलाफ वर्जियाँ की। हलाकतों के बारे में कोई खबर नहीं है। गाजा पट्टी के अतुफा इलाके में कई जगह हमले किए गए। इस दौरान मगरबी किनारे के नाबलस के करीब इसराइली फौज की फायरिंग में एक फ़लस्तीनी जाँ बहक हुआ। ये वाक़या जुमे की सुबह पेश आया। जाँ बहक फ़लस्तीनी की पहचान 38 साला बाहा अब्दुर्रहमान राशिद की हैसियत से की गई। एक गाँव पर हल्ला बोलते हुए ये फायरिंग की गई। नाबलस में हालिया अरसे में ऐसे कई वाक़यात पेश आए हैं। पाकिस्तानी फौज ने कहा कि जेल में कैद एक लीडर कौमी सलामती के लिए खतरा बन गया है। डायरेक्टर जनरल ISPR लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ चौधरी ने कहा कि इस शख्स के बयानात कौमी सलामती के लिए खतरा बन गए हैं। उन्होंने नाम लिए बगैर कहा कि इस शख्स की सियासत ख़त्म हो चुकी है, वो अपनी अना का कैदी है। उनका इशारा इमरान खान की तरफ था। पाकिस्तानी फ़ौज के तर्जुमान ने कहा कि फ़ौज सियासत से दूर रहेगी। उन्होंने कहा कि हम किसी को रियासत और अवाम के दरमियान फूट पैदा करने नहीं देंगे। पाकिस्तानी फ़ौज अवाम और दहशतगर्दों की गद्दारी के दरमियान खड़ी है। DGP ISPR ने कहा कि ये शख्स अपनी ज़ात का कैदी है जो समझता है कि मैं नहीं तो कुछ नहीं। पाकिस्तानी फौज ने ये बात एक ऐसे वक्त कही जब हाल ही में ऐसी अफवाहें उठी थीं कि इमरान खान को अडियाला जेल में मार दिया गया है, लेकिन इमरान खान की बहन उज़्मा खान को साबिक़ वज़ीर आज़म से जेल में मुलाकात की इजाज़त दी गई। मुलाकात के बाद उज़्मा खान ने कहा था कि इमरान खान ठीक हैं लेकिन उन्हें ज़हनी टॉर्चर का निशाना बनाया जा रहा है। पाकिस्तान की हुकूमत ने फील्ड मार्शल आसिम मुनीर को पाकिस्तान का पहला चीफ ऑफ डिफेंस फोर्सेस बनाने का हुक्म जारी कर दिया है। इसका ये मतलब है कि अब आसिम मुनीर पाकिस्तान की तीनों फौजों के चीफ होंगे और उनकी जो मियाद होगी वो 5 साल होगी। पाकिस्तानी सदर के दफ्तर ने बताया कि वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने एक हुक्म जारी करते हुए आसिम मुनीर को मुकर्रर कर दिया है। पाकिस्तान के न्यूक्लियर हथियारों का बटन भी अब आसिम मुनीर के हाथ में होगा। हाल ही में इंडिया पाकिस्तान झड़प के बाद आसिम मुनीर को फील्ड मार्शल के दर्जे पर तरक्की दी गई थी। लौटते हैं इंडिया। मरकज़ी हुकूमत ने इंडिगो एयरलाइन के बहरान की आला सतह पर तहक़ीक़ात का हुक्म दिया है और उम्मीद ज़ाहिर की है कि 3 दिनों में यह मसला हल हो जाएगा। सिविल एविएशन के वज़ीर राम मोहन नायडू ने यह भी कहा कि कल तक सूरत हाल में बेहतरी आएगी। ये बात एक ऐसे वक्त कही गई है जब इंडिगो की 550 से ज़्यादा फ़्लाइट जुमे को भी कैंसिल की गई। सिविल एविएशन के वज़ीर ने कहा कि आला सतह की तहक़ीक़ात में ज़िम्मेदारी तय की जाएगी। हवाबाजी के निगरानकार इदारे DGCA ने कहा कि 4 अरकान की एक कमेटी बनाई गई है जो फ़्लाइट्स कैंसिल होने और फ़्लाइट्स देर से चलने के मामलात की जांच करेगी। इंडिगो के इस बहरान की वजह से दिल्ली, मुंबई, बेंगलोर, चेन्नई, हैदराबाद और दूसरे एयरपोर्ट्स पर अफरा तफरी का माहौल है। इंडिगो मुल्क की सबसे बड़ी एयरलाइन है। बहरान के मद्देनज़र DGCA ने एयरलाइन क्रू मेंबर्स के लिए जारी अपनी गाइडलाइंस में नरमी की है। मरकज़ी हुकूमत ने कहा है कि इस्तेहकाम को यकीनी बनाने के लिए हर मुमकिन कदम उठाए जाएंगे। हुकूमत ने ड्यूटी कायदों के बारे में नए निज़ाम पर रोक लगा दी है। इस नए निज़ाम की वजह से ही इंडिगो में पायलट्स और क्रू मेंबर्स की किल्लत पैदा हो गई थी।
اس بحران کی وجہ سے ایئر ٹکٹس میں بے تحاشا اضافہ ہوا۔ معلوم ہوا کہ بنگلور دہلی فلائٹ کا کرایہ 70,000 تک پہنچ گیا۔ حکومت نے ایئر لائن سے کہا کہ وہ پھنسے ہوئے مسافروں کے لیے بہتر سے بہتر سہولتیں پیدا کرے۔ کانگریس لیڈر راہل گاندھی نے الزام لگایا کہ انڈیگو کا بحران حکومت کے مونوپولی ماڈل کا نتیجہ ہے۔ انہوں نے کہا کہ انڈیا ہر شعبے میں فیئر اور کمپٹیٹو طریقے کا تقاضا کرتا ہے، میچ فکسنگ کے ذریعے مونوپولی کا نہیں۔ جمعرات کو انڈیگو کی 500 سے زیادہ فلائٹس کینسل ہوئی تھیں۔ جمعے کو بھی 550 فلائٹس کینسل ہونے کی خبر ہے۔ راہل گاندھی نے کہا کہ اس بحران کی وجہ سے عام لوگوں کو تکلیفیں اٹھانی پڑی اور قیمت چکانی پڑی۔ لیڈر آف اپوزیشن نے ایکس پر ایک پوسٹ میں یہ باتیں کہیں۔ سابق صدر کانگریس نے پچھلے سال چھپنے والے اپنے ایک آرٹیکل کو بھی شیئر کیا جس میں انہوں نے کہا تھا کہ اصل ایسٹ انڈیا کمپنی 150 سال پہلے ختم ہو گئی، لیکن ایسا اندیشہ ہے کہ الگ الگ شعبوں پر اجارہ داری رکھنے والی کمپنیوں کی نئی نسل کے ساتھ وہ واپس آ گئی ہے۔ انڈیگو بحران کی وجہ سے کئی لوگ متاثر ہوئے ہیں۔ ان میں ایک ٹیک جوڑا بھی شامل ہے جسے اپنی ہی شادی کے ریسیپشن میں ورچوئل طریقے سے شرکت کرنی پڑی۔ ہبلی کی میدھا شیرساگر اور بھوبنیشور کے سنگما داس بنگلور کی ایک آئی ٹی کمپنی میں کام کرتے ہیں۔ انہیں چہارشنبے کو ہبلی میں اپنی شادی کے ریسیپشن میں شرکت کرنا تھا، لیکن انڈیگو بحران کی وجہ سے ان کے سفر کے منصوبے چوپٹ ہو گئے۔ ایسے کئی دوسرے لوگ ہیں جو متاثر ہوئے ہیں۔ کئی جگہ ایونٹس کینسل ہو گئے ہیں۔ ہزاروں لوگوں نے اپنا سفر ملتوی کر دیا ہے۔ ہوم لونز اور دوسرے قرض سستے ہو جائیں گے۔ آر بی آئی نے سود کی شرحوں میں 25 بیسک پوائنٹس کی کمی کی ہے۔ ترقی کی رفتار کو آگے بڑھانے کے مقصد سے یہ فیصلہ کیا گیا۔ ریپو ریٹ 25 پوائنٹس کی کمی کے ساتھ 5.25 ہو گیا ہے۔ امید کی جا رہی ہے کہ اس سے ہوم لونز، آٹو لونز، کمرشل لونز اور دوسرے لونز سستے ہو جائیں گے۔ یہ کمی ایک ایسے وقت کی گئی ہے جب کنزیومر پرائس انڈیکس یعنی ضروری چیزوں کی قیمتوں کا جو انڈیکس ہوتا ہے اس میں 2% سے کم رہا۔ آر بی آئی نے کہا کہ روپے کی قدر میں گراوٹ کے باوجود صورتحال ایسی نہیں ہے کہ فکر کی جائے۔ یہ بھی کہا گیا کہ مہنگائی میں تاریخی کمی آئی ہے۔ بالی ووڈ بادشاہ شاہ رخ خان اور ایکٹریس کاجول کی خوشی کا کوئی ٹھکانہ نہیں ہے۔ انہوں نے لندن کے لیسٹر اسکوائر پر اپنے برانز سے بنے مجسمے کی رونمائی کی ہے۔ کلاسک فلم دل والے دلہنیا لے جائیں گے میں ان کے یادگار کرداروں کے جشن میں یہ اسٹیچو لگایا گیا ہے۔ اس فلم کے 30 سال پورے ہو رہے ہیں۔ یہ فلم آج بھی ممبئی کے مراٹھا مندر میں دکھائی جاتی ہے جو ایک ریکارڈ ہے۔ شاہ رخ خان نے سوشل میڈیا پر کاجول کے ساتھ ایک جوائنٹ پوسٹ میں مجسمے کی تصویریں پوسٹ کیں اور خوشی کا اظہار کیا۔ شاہ رخ خان نے اپنے پوسٹ میں لکھا، بڑے بڑے دیشوں میں ایسی چھوٹی چھوٹی باتیں ہوتی رہتی ہیں سینریٹا۔ راج اور سمرن کے برانز اسٹیچو کی رونمائی کرتے ہوئے بہت خوشی ہوئی۔ انہوں نے کہا کہ یہ بے انتہا خوشی کی بات ہے کہ DDLJ پہلی انڈین فلم ہے جسے اس طرح کا اعزاز حاصل ہوا ہے۔ برطانیہ میں ہر اس شخص کا شکریہ جس نے اسے ممکن بنایا ہے۔ شاہ رخ خان نے DDLJ کے فینس سے کہا کہ وہ برطانیہ کے اس مجسمے کو ضرور دیکھیں۔ انہوں نے کہا کہ آئیے راج اور سمرن سے ملاقات کیجیے جب بھی آپ لندن میں ہوں۔ کیا کچھ ہو رہا ہے آپ کی دنیا میں؟ آخر میں ہیڈ لائنز دنیا بھر سے ایک بار پھر دیکھتے ہیں۔ انڈیا رشیا پارٹنرشپ کو آگے بڑھانے کے لیے 5 سال کا منصوبہ۔ مودی اور پوٹین کی دہلی کے حیدرآباد ہاؤس میں اہم ملاقات۔ 8 دہوں میں دنیا نے کئی اتار چڑھاؤ دیکھے۔ انڈیا رشیا دوستی ہمیشہ ستارے کی طرح چمکتی رہی۔ پریس کانفرنس میں مودی کا بیان۔ رشیا انڈیا کو بلا روک ٹوک انرجی سپلائی کرتا رہے گا، پوٹین نے کیا اعلان۔ دونوں ملکوں کے بیچ $100 بلین کی تجارت کا نشانہ۔ لبنان میں کئی مقامات پر اسرائیل کے حملے، لوگوں کو تخلیے کی وارننگ۔ حزب اللہ کے ہتھیاروں کو ٹارگٹ کرنے کا دعویٰ۔ غازہ میں بھی جنگ بندی کی خلاف ورزیاں، کئی جگہ حملے۔ نابلس میں اسرائیلی فائرنگ سے فلسطینی جاں بحق۔ جیل میں قید ایک آدمی قومی سلامتی کے لیے خطرہ بن گیا۔ پاکستانی فوج کے ترجمان کا بیان، کہا انا کا قیدی ہے۔
इंडिगो बहरान की आला सतह पर तहकीकात का हुक्म, हुकूमत ने कहा 3 दिनों में मसला हल हो जाएगा, मजीद 550 फ्लाइट्स कैंसिल। बेंगलोर दिल्ली फ्लाइट का किराया 70,000 तक पहुंच गया, कई लोगों के मंसूबे चौपट, टेक जोड़े को अपने ही रिसेप्शन में वर्चुअल शिरकत करनी पड़ी। राहुल गांधी ने कहा इंडिगो बहरान हुकूमत की मोनोपोली मॉडल का नतीजा है, हर शोबे में फेयर कंपटीशन होना चाहिए। घरों और गाड़ियों के लोन सस्ते हो जाएंगे, आरबीआई ने सूद की शरहों में 25 बेसिक पॉइंट्स की कमी का किया ऐलान। ये थी आज की खबरें। शेड्यूल अफरा से खुद दें इजाजत और अपना बेहद ख्याल रखें। अल्लाह हाफिज।